तबे श्री रामराव महाराज की। हा, संत बर काय, भाताची परीक्षा शितावरून। हा। चावळ शिदो काई पुरे भगवानान देखून आगेनी। एकच। एक चावळ, चावळ। एक चावळे परती पुरे भगवानार परीक्षा वे जाव। शिजगो भा। शिजगो। हा। काई हेगो बाई? बाई कुठून वन मग? हा, बेस, बेस फुफी। काई वेनी, हिम्मत पकडन बेसो तम। काई वेनी, हिम्मत पकडन रो, काई वेनी। काई वेनी बाई, काई वेनी। काई वेनी। हा, तारो भाई छे तो हमार काका छे नी। अरे हमार काका छे नी। हनु छेनी। हा। शब्द शब्द का फरक छ, शब्द शब्द फरक। आत्रा जल्दी धासेती। हा। आत्रा जल्दी। धीरे चाल रे। धीरेती पकडाव छु। पाच तत्व के, ए बाई। कोण डोकरी गमागी? बॅटरी गमागी। हा। कोण डोकरी गमागी? बॅटरी। तो संत बर काय, म कोनी केरो महाराज, उत्तम महाराज तीन पाच तत्व को। हा। अन तीन गुण को। वोती शरीर तयार होची। एवढी तो संत तुकाराम महाराज के नाको, ज्याच्या अंगी आहे रजतम, त्या जगी गुण वाया गेला. पण तीन गुण कुणस लागे? येती तो वाया जारेच। किम खपकारोची तू धोतरी उतरे ताणी। पण गुण कुणस लागे काका? हा। आप सांभळलं न ओवडी बकेस। शिकला। येन तीन गुण लागे, रक्त, पवन आणि बिंदू। सक्काई बरोबर। हा, वोर लार कशेन लागरोची वन। आतेती गोतू। पिंड ब्रह्मांड मेरु शिखर, त्रिकुटीच्या वरे 10वे द्वार, तेथे सोम निर्विकार, सोम समर्थ पाहिजे। आब आजी वन 15 मिनिट दो की कुणसे मार्गेती गो। रे दो आप धापनच। हा, निकळे दो रात, आपल्याला काही कोण लागेनी। का? हा। तार खेत खागे होरिया, राखण काई कामेरा, तार खेत खागे रे होरिया, राखण काई कामेरा। हो, हो, हो। तार खेत खागे होरिया। राखण काई कामेरो। तार खेत खागे होरिया। राखण काई कामेरो। देखो अब तीन गुणेरो टिपण लेला। हा, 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 हा। तीन गुणेरो टिपण लेला। हा। तारा तागा करा रे धुरिया, राखण काई कामेरो, तार खेत खागे रे होरिया, राखण काई कामेरो। हो, हो, हो। टिपण हाकाले वावरे बाई, तीन गुण लगाय। अन तीन गुणेतीच भागो कोनी। सांभळ, बोल मत, तमाकू मत खायस मार दिखता। दत्त नामेरो चारा लगाल। मन पवनेरी जोडी दूता। भावा कोनी रे करिया राखण। हा, हो, दत्त नामेर चारा लगातानी मन पवनेरी जोडी जूता। अन वो जोडी जूतली दे महाराज, कतरा चालच। अब बेसेर वक्ती कतरा, भजन बोलेर वक्ती कतरा, सोयेर सु कतरा, सोयेर वक्ती कतरा, सोयेर वक्ती कतरा। काई हानू हानू छे? आता चवाटा पाजो आप सरळ तू। चालत 18, बेटत 12, सोय सु 30, किरिया करते हजार तो क्यों नहीं मरे जल्दी? कारण मारकन यम कोनी आयो। सोपा वात छे काई। दिसायन काळो बूड छनी, डांबरच छनी, कशेन यम आवच मरेन वत? हा, गोरा दिबेन पकडो छू। तम तो ऊच केरो छो, येन मरण छेई। कुण को मरगो? याडी मरगी। कुण कच? हा महाराज। पण यम केरे छो केन? का शांती नामेरी वार करले। शांती नामेरी वार करले। सतेरो करिया। हो, हो, चुकलियावर मा फेरा पडे। फेरा पडे। हाव। 10 एक चुकगे। हाव। वावर खा जावच। वन शांती नामेर वाड। काम क्रोधेर कुंदा इज्जताणु खोदानी, वत्ताणु येन इमारत फळाईनी। बाई मी लाडाची, लाडाची, वा। लेक लाडाची। लाडाची। वैखरीन आठ धणीच कलाव। आठ धणीच कलाव वैखरीन। वो आठ धणी सासू ससर दकाळ हमेन तो। ओर दादी दादा दकाळ, ओर अक्कड सासू दकाळ। रातभर पिछो मत छोडवर। खूप सतार तांडरो। मन केरो सुतोच कलागो। 500 नोट आवगी तो वचक वचक कर कर करच कलागो। धोती भीतर की तरी नाचरोच। धोती बरोबर बांधतो तो नाही। कारण केरो छू म। हा। हा। जो लड़ता है आंधी तूफानों से। हा। ई चार प्रांतेन खागो। काही सोपाच काही। दिसायन काळोच पण पेटेम भारी नकर। दिसायन काळोच। आणि निरंजनपुरेन कलागो। हा। याडी रच। पॉइंट ध्यान रखाडेस। पण निरंजनेतीच याडी तयार आहे काय? ऐक निर्गुणा कैसा पाडा गुरु महाराजा भ्रांता, निर्गुणापासून भक्ती केली इच्छा करावे भगवंता। वा। पहिले इच्छा कतेती तयार हो? महाराज को आबाल पाणी तयार कतेती हो? सायन्स कच, म कोनी केरो। पाणी कतेती हेच? हाव। सब बीज पानी का, पानी बीज काय का? H2O, to रेणु। पटच कोनी? हानु इंग्लिश बोलेवाळा इंग्लिश। लिव्हर लिस्ट एंड मा पिस्टी वंटू पिशो। एंदर कोस्ट एंड मा तू। यमल कोस्ट में हो। लिव्हर चप चप चप। हा, ई जत्ताणु कळेनी पाणी, ओत्ताणु आपणे मनक्या घडते आईनी। पण घडेर वक्ती नव एक नव नव दाय नवल नवल पाहिले त्रिभुवनी। नव एकाचा प्रकाश पडिता पूर्ण झाले 9 महिने। आठ एक आठ 88, अष्ट म्हणा तुम्ही 100 म्हणा। अष्ट चित्ता परचित्ता रचली। योगी तुम्ही तर्क धरा। हानू छेनी। हा, हा, हानू छेनी। आठ एक आठ 88, अष्ट गणा तुम्ही 100 म्हणा। अष्ट चित्ता पर चित्ता रचली, कुळ दाटविले 3 महिने। सात एक सात, सात दाय 70, सप्त धातूचा पुतळा केला। 14 चक्र आकाश फिरिले। योगी तुम्ही तर्क धरा। सहा एक सहा, सहा दाय 60। साई शास्त्राचा मेळ बरा। साई शास्त्र भांडून गेले। योगी तुम्ही तर्क धरा। पाच एक पाच, पाच दाय 50। पाचा पाचाचा पिंड थापिला। पाचापासून 25 झाले। पाच पाच गुण एकेकाला। पाच एकंती 25 वे। आकाशेर गुण कुणस, तेजेर गुण कुणस, आपेर गुण कुणस, ए पाचेर 25, 25 एकंती 30, 30 एकंती 36। बरोबर छ कोनी? आजी केतो जायस। चार एक। चार एक चार, चार दहा 40। हा, चारी देहाचा मेळ बरा। चार खाणी चार वाणी। योगी तुम्ही तर्क धरा। तीन एक तीन, तीन दाय 30। त्रिकुटीचा मेळ बरा। ब्रह्म विष्णू मय जलमले। तिन्ही देहाचा खेळ खरा। बे एक बे, बे दाय 20। मूळ पहा तुम्ही शोधून जरा। शिवशक्ती पासून उत्पन्न झाला न देहापासूनी वखरा। हर बोला हर हर महादेव। निरंजन। यार निरंजन कच। हानू छू। हात पण हातेळी छेनी। धड मुंडी छेनी। गुरु बिना ज्ञान मळे। हो, हो, हो। हातच पण हातेळी छेनी, कडच पग छेनी रे राम, धडच पण मुंडी छेनी, गुरु बिना ज्ञान मळेनी राम। आणि ऊ मांडवाम बेटोच तार कन। आत बेटोच आत, मन पिसाज मत दो आज। अरे हा, मेन ठालो ले जायची काई बाप। हा। कुणसो प्राणी आत बेटो ते। धुंडा तारी दे करे। ओना छेनी याडी बापा। बेटो तारे कानारे। अरे हलावे। हा, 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 हा। गुरु बिना ज्ञान मळे। हो, हो। ओ प्राणीन छेनी याडी बाप। आत बेटोच आत तमार कन, प्रत्येक एकन, प्रत्येक एकन, प्रत्येक एकन। प्रत्येक एकन। हावडी। हा। अन ओन जर देख लिदे, तो वाट कळच वा। आईचे सोनीत, अब ध्यानेम रकाडेस। थांब, थांब। आईचे सोनीत अन बापाचे सक माहित आहे नी? बादेम। आईचे सोनीत, बापाचे रेत, त्यापासून उत्तम शरीर। याडी शोणित लागच, बापे रेत लागच, त्यापासून शरीर। नांदा बिंदाच्या भेटी, ते गर्भ ललाटी, अक्षर त्या पोटी, तेव्हा जन्म घेणे लागे। जना ए मनक्या माईती मनक्या जावच, अन ऊ हालको वे जावच, ऊ कना वच? मनक्या माईती मनक्या वच नी, राम को तो नी, मनक्या मनक्या चालोन। बाई बाई चल जा। हा, हा, बाई बाई कोनी। कोनी महाराज? विष्णू महाराज? नर नारी। हा, समरज पडे, समरज पडे, तेव्हा हिजडे जलमे। हा, पछ हिजडा कुकण वच, अन कुणसे नाडीती वच, जकोण देखेर छ, हात हातेळी छेनी। गुरु बिना ज्ञान रे। हो, हो। डबल रिवर्स लुचू। माऊलीनी रीस नायच्या काशीनाथ नायकेर वाते प। ई जे डाग दिने, ई डाग कशेर? ई गुरुरो डाग र। अन का दिने? एम कारण छ बाबू आजी। जना ई गोरमाटी साडी हेटे निकळो, ई साडी केर, ई साडी र ढाडीर। अन ऊ ढाडीर साडी, ढाडी ढाल्या सगाई किदो, अन आपणे वेतडून मार नाको। जना वो तो गोरमाटी टांडे माई नसाबी चाली, काई तू गोरमाटी छी कलागो, तारेम काई ताकत छ, अने ढाडीम काई ताकत छ, काई बदल छ? केपरती गोरमाटी वा काव चो कलागो। जना ऊ छोरा केन लगो, वत्तारो कपड़ा, ई डाग छ कलागो, मु गोरमाटी। ढाडीर वतारे कपड़ा छेनी, मार नाखे। ढाडी टांडरी रोव, एन टांडरी चावच, मनी धणी चावच। काई चुक गयो तो मन माफ करेस भिया हो। हा, हा, हात हातेळी छेनी। ए, ए, ए। हा, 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 हा। गुरु बिना ज्ञान मळे। हा, हा, हा। बोलो मा आंध्राम। आवडा आवडा ग्रंथ लाय भिया। कतरा? आवडा आवडा ग्रंथ लाय। अन वाचरेन पाड़रे, वाचरेन पाड़रे, मको ग्रंथे मारी वात छे ई। ई ग्रंथे माई रे। अब कतरा सोचरे छो तम। मनक्या इंडा दच छ। हा? कुकडी कशान पोसरे छो बाप? कुकड काकड काई करावं? मनक्या इंडा दच छ। हा? मनक्या न दिने तो बाई इंडा दच छ। बाई मनक्या इंडा न दे तो ओर बाल बच्चा दच छ। महाराज जिलकरी, महाराज जिलकरी। सब इंडा दच छ। पछ महाबाल को हात छ पण हथेळी छेनी, कड छ पग छेनी रे राम, धड छ पण मुंडी छेनी, गुरु बिना ज्ञान कळेनी, मळेनी। अब तमार कन छ करन के नाको तो मारी कन छ। ई छिगला छी छिगला। हात छ पण हथेळी छेनी, कड छ पग छेनी, धड छ पण मुंडी छेनी, गुरु बिना ज्ञान। एगो तरके बाप तमने चुतिया बनाए। थांबो। पछ मनक्या इंडा दच छ। भाटे गामे वाळो महाराज मा पर भाटाच लेना है। मनक्या इंडा दच छ, मको दच छ। सेवा भायार सोगन दच छ मको। या असो भाटा लायो, जो मको 10 रुपया ले जो न दकाने जो। कुण इंडा दच छ? दुकानदार मनक्या। बरोबर छ काई चला रे? हात। जे आपणासी ठावे तो इतरासी सांगावे, शाने करून सोडावे सकळ जन। कोनी क? जत्रा काई माहिती र, मार गोरमाटीन वताते चालो। आज म चलो जाई, ए वात मार पेटेम रे जाय। काईतरी तम लियो। हम एक शेजारी घर, हमारज बेटी, हमारज छोरी, हमज पैदा किदे, हमज सगाई किदे, हमज वाया कररे, पण हमार छोरी भाई घर ले जान का मेले? तमार सब मेलच नी? का मेले नी? तार छोरी भाई घर मेलच, का मेलच? मार छोरी छनी हूँ, मारच छोरी मार घर रे चावतो तो, पण भाई घर का मेले? कवडी उंडी वात छ रे तार गोरमाटीरी, पण हम अमलेम कोनी लाय, कतीतरी भूल पडरी छ, ओन वजाळे लाय करता फक्त कवीच। अरे हा, भारी मनक्याची तुमन मालम छिरी अंगत। कोनी क? करतानी एक भजन इलुचून एक भजन हानू फेरुचू। तारा गोरमाटीरो राज हरदाव। तारा बंजारारो राज हरदाव। ये तारा गोरमाटीरो, तारा बंजारारो। हा, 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 तार गोरमाटीरो राज हरद आवाज। देखो अब, कोनी क? घरे कन वेतू आय पाणी चोटी पी दे। घरे कन वेतू आय चोटी पाणी पी दे। अब पियेर छुटरी ला। तार गोरमाटीरो राज हरदा। हा, हा। पीदी याडी चोटीर पाणी। वेतडूर चोटीर पाणी का पीदी तम? बाकीर कोईच कोनी पीदी। खलडन। जुओ मु आई कोनी हो। आजही हमार सामू पीऊच। अन का पीऊच? अत्रा भेदिक मनक्या र। ई सेवा भाया शंकर भगवानेर अवतार परशुराम महाराज भजन गाय। अन ऊज महादेव आपणे वाया पर आवच, अन महादेवेर जटा माईती गंगा येवच, गंगार पाणी गोरमाटी पीऊच। माटी रो राजा। हा, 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 तांडोर माटी रो। तीज पेरा तांडे तांडे मा। गणगोरी गणगोरा तीज पिढी नाना। तीज तोडेर चुडरी तांडोर माटी रो राजा हरदा। हा, हा, हा। छोरा जना मस्तंग एक मुसळ सोटा। कतरी सुंदर वात को बेटा तू। मुसळ आणि सोटा, वोम अर्थ लागो। एके लार चार फेरा फरे आणि एके लार तीन फरे। आणि वोन एक मेंढळ बांधे, मेंढळ। मेंढळेर मुसळेर काही अर्थ छ? आग ढाकेर काही नातो। थांब रे तू। लुडो खावण लागत कसन महाराज। आग ढाकेर काही नातो आपणो। मेंढळेर न आपणो काही नातो। हा। एक डोकरान विचारो, दादा, पोळार वक्ती तम एवढी रचक न रचको। मेडी, मेडी। मेडी लगावचो नी? ढाकणार। लगावचो नी? ऊ मेडी का लगावचा आपण? समजो? अंगारी गोरमाटी खळो करते ते, आणि वो खळेर मेडी लार दामण बांधते ते। उ जना दामणेती आपण जार चुरो करा, वो पडदे सारू आपण आज घरे कन पूजने सारू डोळी मेळरेचा। काही वात भरीस तार गोरमाटी। तीज कतेती आई, तीज? तीज। तीजेर याडी बाप। आवरी न गवारी, दोई बेटा, आवरी न गवारी, दोई बेटा। ए आवरी तो चाली, से सारा कुंडे मा। आवरी तो चाली, से सारा कुंडे मा। आहो हो। आवरी न गौरी रे। विष्णू महाराज, तोन लेर जागा छी। आवरी न गौरी म्हणजे कोई दोई भेन छ। अन ओ भेन केर छ? आवरी न गौरी भेन छ। गौरी तो चाली ए सेसर कुंडेमा। कुंडेम। जना ऊ गौरी आणि आवरी ए मन राजारी दी बीर छ। जेन प्रवृत्ती आणि निवृत्ती। आवडी, आवडी, एवढी बसारेरो न ओवडी बसारेरो तार गोरमाटी। जना शंकर भगवानेर नंदी गरीबे घरेर घऊ खालदो। आणि ओ घऊ जना दुसरे दन ओर गोबर हो, ओ गोबरे माई घऊ उबो। सांभळो, ओ गोबरे मा घऊ उबरो, आणि ऊ गोबर र गोरमाटीर याडी घरेरो, नायके घरेरो, ई गोबर हुबरो करतानी हरो भरो जमारा ए, घऊला दे दरिया, हरो भरो जमारा ए, घऊला दे दरिया। एना कुण बळायो ए, घऊला दे दरिया, तोना ए कुण बळायो ए, घऊला दे दरिया। गोबरेर पूजा करेवाळो पहिलो गोरमाटी। चोको पुरोवाळो पहिले गोरमाटी। ए धरतीन पूजेवाळो गोरमाटी। आठ दिशा दकाळेवाळो गोरमाटी। जळेर लोटा माई मेलेवाळो गोरमाटी। धरतीर पूजा करेवाळो गोरमाटी। अन जनाच को तो सेवा भाया, आब केरे चलो, पाणी आडवा न पाणी जिरवा। जनाच मार सेवा भाया लोटा मेलो तो ये पाणी तम चोको पुरो। ध्यान रखाड़जो। ई पाणी मत आटावजो। एक दन समय विया, ई पाणी कना याद आय छ हमनेन। जना हमनेन मराठा लोक उचेती पाणी ठलाते ते, मुंडी हलाते ते, जना आठवण आय हमनेन ई पाणीर महत्व। कोर कुणसो छ बापू? अरे तनी काई वेच बस। मार इतिहास केरो छु गोरमाटी। तारा गोरमाटी रो राज। करतानी विजय जाधव, परमेश्वर नाड़े, ए दोई जिलकरीन 100 रुपया, सुदाम राठोड, ए भ्या सामुती 100 रुपया, अनिल भगवान राठोड, ए भ्या सामुती 100 रुपया भेटी देते, भेटी बद्दल धन्यवाद। जातीसाठी माती खावे। तम 1 तारखीरो छोरा, जेना बांडरे प घरा उकरन को भेनेर वाया प, जेन सुनील राठोड तयारी कर लीधो सवारे मार भाई भेनेर वाया। साहेबेकन जातानी हात जोडच की मला घरी जायचं, माझ्या बहिणीचं लग्न आहे। तर सुनील छोरा घर निकळतो बरोबर बांडरी प गोळी चालगी रे। अन जसो गोळी चाली, गोळी राजान सुनील धरती पडो जान। कुकाऊ बाई घरेना। कुकाऊ माई घरेना। भेन केरीच, मार भाई आवच। मार सारू मेकअपेर कपडा लावच, मन पेरेन कपडा लावच। मार भाई सवार आवच। हनु केते के साथ लागी निशाणा गोळी रा, पडगो धरती पान। वारे भाई वाह। नाका दीने सोकसे पेटी मारे। नाका दीने सोकसे पेटी। हाव, हाव। सोकेस पेटीम नाक दीने रे। जन्ना छोरी पचवत एक गीत जोडी। सांभळो या, ओ गीत तमार कना कना जोडी छ। वेगी काई सातणो मनेरी हूस, आडो हाट कर उभो छ। उभो छ। ए पर एक आडो हाट कर उभो छ। अब आतेती तम घर जावचो कि न जावचो? No guarantee. काई गॅरंटी? आतेती बाटी खातू खातू चल गेलो। ठोकर लागतू लागतू चल गेलो। बोलतू बोलतू चल गे रे लो। एक महाराज, हमार महाराजे माईती काई प्रेमदास महाराज चलो गो, वरांदळी वाळो चंदू महाराज चलो गो, तमारी एरियारो समाधान महाराज चलो गो। एक दन मई चलो जावाळ छु, जागा भरन निकळेनी। करतानी तमने एकच वात के नाखू छु। दी दनेरी, दी दनेरी, दी दनेरी जिंदगानी रे भिया मा। अभिमानी रे, दी दनेरी। दी दनेरी। दी दनेरी जिंदगानी रे मारो, छोड़ा अभिमानी का घर मारो, छोड़ा अभिमानी। दी दनेरी, दी दनेरी, दी दनेरी तारी जवानी रे मनक्या। अभिमानी रे, दी दनेरी। ए, ए। दनेरी, दनेरी तारी जवानी रे मारो, छोड़ा अभिमानी का घर मारो, छोड़ा अभिमानी। पिसा लत्ता काई छेनी, शनेरो छ सुख। मनक्या कंती मनक्या चाव, ओर वच दुःख। ओर वच दुःख, ओर वच दुःख। हा, हा, हा। एक करना, एक करताणी रा भरताणी रे मनक्या। छोड़ा अभिमानी भिया रे मारो। हा, हा, हा। अभिमानी फूफा रे मारो। छोड़ा अभिमानी। ए भाई, भाई मा तम एकी तिरी दो। अरे पटेल। ए एकेमेके रसला कर लीधो। एकेमेके रसला कर लीधो। एकेमेके रसला कर लीधो। पछ एकेमेकेर वचतानी रे मनक्या। करतानी भाई भाईर सल्ला लो, याडी बापेर सल्ला लो, शेवटेर अक्षर छ मा। कवी अनिल समजान केरो। लाल रे सेवालाल। कवी अनिल समजान केरो, तांडेवाळा एक जागा बेसणो। एका जागा बेसणो, तांडेवाळा एका जागा रे। मत करजो फूट पाडतानी रे मनक्या, छोड दो अभिमानी। हो, सेवालाल भगवान की जय।